सेज हयाती। दिलावर जी बुधो आ त वडो मुड़स माण्हू थी वियो आही। अगे त माण्हुनि खे गोलियूं हणी मारींदो हुयो, पर हाणे माण्हुनि जूं दिलियूं टोड़े उन्हनि खे मारे रहियो आही। जी जी जा सक्का इहो कालू मछेरो उनजे धीअ राणी जो कहिड़ो चक्कर आ? मीरा मुंहिंजी ॻाल्हि ॿुध, चक्कर को बि नाहे। कालू मछेरो चाचे सूमर जो दोस्त आहे ऐं हा चाचे सूमर खे मानी पचाइण लाइ माई खपे। अला अला ख़ैर सलाह। इन जो मतलब त तू उन राणीअ सां शादी कंदे ईअं न? मीरा छो न कयां शादी? ऐं चाचा सूमर तो चए त राणी सदा मलूक साग त एड़ो पचाईंदी आहे जो वञी थिया खेर। न दिलावर तू मजाक करे रहियो आहीं न, है न? कमाल आहे। मीरा तू शादीअ खे मजाक थी समझी, वॾी ॻाल्हि आहे। ठीक आहे दिलावर, वञी शादी करे न राणीअ सां, पर मुंहिंजी बि हिकु ॻाल्हि यादि रखजांइ, जेनी तो मोड़ ॿधा न उन ॾींहुं तो के न मीरा जो लाश मिलंदो, लाश। खुदकुशी करे न ॾेखारी मां न त मां बि भले खान जी धीअ ई न आहियां। छो हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए, कोई तो शादी शाज़े सां छो कई? मूं त तोखे कोन चयो। ऐं हा मूं खुदकशी भी न कई हुई। मीरा बेवफाई जी शुरुआत तो कई, मूं न। मूं कई हुई न दिलावर। ठीक आ वो जेका मुंहिंजी किस्मत। खुदा जो कसम आहे मीरा, मां शादी कंदुसि, जरूर कंदुसि, पर राणी सां न, मीरा सां। अस्सलाम वालेकुम पीर करामत साहब। वालेकुम सलाम। राणा साहब, मां हिन तक जो क़ौमी असम्बली जो मेंबर आहियां। हुते हिन अवाम जा हक़ आहिनि ऐं हिन अवाम जी उमेदूं आहिनि मूं में। बराबर करामत साहब, तव्हां बिल्कुल सही था चओ। त पोइ सम्झाए छॾ पंहिंजे ऑफिसर सुखे खे त मुंहिंजे माण्हुनि खे तंग न करे। गिरफ़्तार करण लाइ हुनखे लभनी मुंहिंजा माण्हू था। छा हिन हथुनि में मुंहिंजा माण्हू था ॾोकनि? मुंहिंजा माण्हू अहिड़ा आहिनि? करामत साहब तव्हां फिक्र न करियो, मां सूबेदार सुखे खे समझाए थो छॾियां। सूबेदार सुखे मुंहिंजे माण्हुनि खे गिरफ़्तार कयो आहे। हू बेगुनाह आहिनि ऐं मुंहिंजे पार्टीअ जा सरगर्म कारकुन आहिनि। सूबेदार सुखे खे चओ त मुंहिंजे माण्हुनि खे हिकदमि आज़ाद करे। पीर करामत साहब तव्हां फिक्र न करियो, मां हाणे ई तव्हांजे वर्करनि जी आज़ादीअ जो हुकुम ॾियां थो। ठीकु आहे राणा साहब। मुर्शिद साईं, हेॾा तव्हां ॻाल्हायो पिया त मुंहिंजा हमराह आज़ाद कयो, होॾां सुखियो सूबेदार नबू कमदार खे वधियो अथई। सूबेदार सुखे जो दिमाग़ ख़राब थी वियो छा जो मौत खे तो सॾ करे? दस मां होम मिनिस्टर सां थो ॻाल्हायां।
इन पूरे अमले जी बदली तो करा छड़िया। सूबेदार सुखिया छा ॻाल्हि आहे? मुल्क में बाहि वारे ॾिनी अथई। सर कंहिं बि बेगुनाह खे गिरफ़्तार न कयो अथनि, बाक़ी ॾोहारनि खे कुझु ॾंडो ॾिनो अथनि, जेका मुंहिंजी ड्यूटी आहे सर। ॾिस सूबेदार सुखिया, तूं हिकु ईमानदार ऐं दिलेर ऑफिसर आहीं। मूंखे तुंहिंजी प्रोग्रेस ते पूरो यकीन आहे, पर छा कजे, हितां जा ताक़तवर माण्हू असांखे ड्यूटी करणु नथा ॾियनि। इहो वॾो मसइलो आहे। सर राजूनी जहिड़ा थी पिया आहिनि, उन करे कुझु लोफर असांजी हद में दाख़िल थी चुका आहिनि। उन्हनि खे ॾंडो ॾेई रहिया आहियूं, बाक़ी जेको साईं जन जो हुकुम हुजे। तूं पीर करामत जे माण्हुनि जा बयान कलमबंद करे उन्हनि खे पोइ छॾे ॾे, पर इन्हनि लोफरनि जा फाइल ठाहींदो रहो, छो त इहे सॼी ज़िंदगी हुकूमत में त न हूंदा न। सुखिया, इन्हनि जवाबदारनि मां छा कंहिं पीर करामत जे ख़िलाफ़ बयान ॾिनो आहे? हाँ सर, ये गिरफ़्तार थियल जवाबदारनि नबू कमदार जो नालो खयो आहे ऐं नबू कमदार वरी पुछा गाछा में पीर करामत जो नालो खयो आहे। सर असां उन्हनि जा बयान लिखत में ऐं वीडियो जी सूरत में महफ़ूज़ करे छॾिया आहिनि। ठीकु आहे, तव्हां कानूनी कार्रवाई पूरी करे पोइ उन्हनि माण्हुनि खे छॾे ॾियो। मथां खां ॾाढो ज़ोर पइजी वियो आहे। बहादुर खान, तूं हरू भरू मूं ते नाराज़ थियो आहीं। अहसान साईं, पंहिंजो जेकॾहिं गुल हणंदो आहे न, तॾहिं बि उहो घाव करे वेंदो। तव्हां त मूंखे कान आयो। छा सच में तूं सम्झी थो त मां ईअं करे सघां थो? मूं पंहिंजी अखियुनि सां ऐं कननि सां ॾिठो ऐं ॿुधो आहे ॿिन्ही खे। शाबाश अथई बहादुर ख़ान, शाबाश अथई। छा तोखां वॾड़नि जी इहा ॻाल्हि विसरी वई आहे त कननि ॿुधी ऐं अखियुनि ॾिठी ॻाल्हि ते एतबार न कजे। पीर एहसान जहिड़ो माण्हू जेको पंहिंजे दुश्मन खे बि बददुआ नथो ॾिए, त छा ही शख्स तो जहिड़े दोस्त जी कुख में कान हणंदो? त पोइ ही सभु कुझु छा आहे? चाहे सॼी दुनिया कूड़ी आहे? पीर एहसान जा तव्हांजे 7 राजनि में भुल पिया हलनि। मां खणी पंहिंजी अखियुनि ॾिठी ऐं कननि ॿुधे ते एतबार न कयां, पर इन सॼी दुनिया खे छा चवां जेके मूं तरफ़ आंगूर पिया खणा? इन जो जवाब तोखे दुनिया ॾींदी। साईं दादा जी सरदार साईं। वञ वञी दुनिया खे वठी आ। वारो कर। कबूतर सच सच ॿुधा त ॻाल्हि छा आहे? साईं, ज़बान चब जी कंहिं न कम जी। मूंखे बश्क कयो इंसान ख़ता जो घर आ, वरी अहिड़ी मां ग़लती न कंदुसि। छा कयो आहे तूं? बहादुर खान, सस बि पीर एहसान जी भेण आ। नबू कमदार असांखे पैसा ॾिना हा, चई त तूं इहो होॾा त पीर एहसान ऐं ससवी जो पाण में चकर आ। इहो नबू जे चवण ते असां इहे कूड़ा इल्ज़ाम आया आहिनि पीर एहसान ऐं ससवी ते। बाबा साईं छा? साईं दादा, मूंखे बंदूक त खणी आंदे। बहादुर खान मूंखे न मारजां, मां मरी पवंदुसि। मूंखां ग़लती थी वई, मूंखे माफ़ कर बहादुर खान, महिरबानी कर। मां ग़रीब कबूतर आहियां, मां हिकिड़ी पेट गुज़र लाइ ईअं कयो हो, ॿीहर मां न कंदुसि, मूंखे माफ़ी मिले बाबा साईं। साईं दादा, हिनखे जूता हणी हितां गीले वञी ॿाहिरि उछलाईंसि। अरे हल हले ता, अॼु तोखे ज़िंदा कोन छॾींदुसि। न साईं दादा, मूंखे मारजां न, मां ग़रीब आहियां, मूंखे माफ़ी मिले। बहादुर खान, ससु ई मुंहिंजी भेण आहे। जेकॾहिं आप साख वठणी अथई त भली वठ।
हेलो बाबा जानी, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अरे हेॾे ॻाल्हाई कोन थो, लॻे थो तुंहिंजो बि दिमाग़ ख़राब थी वियो आहे। न को हाल न हवाल कर त ख़बर शामिर जी तबियत सही आहे? अवल असां हाणे तमामु घणा ख़ुशि आहियूं ऐं माशाल्लाह शमीर भाई तबियत बहितर आहे। हे वठो तव्हां पाण ॻाल्हायोसि। हेलो मामा साईं, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अबा शामिर ख़ुशि त आहीं न? तबियत हाणे कीअं अथई? बस मामा साईं बची आयो आहियां, बाक़ी त मौत जो मुंहुं ॾिसी आयो आहियां। 7 ऑपरेशन थिया आहिनि। गोलियुनि खां वधीक त इन्हनि डॉक्टरनि मूंखे तकलीफ़ ॾिनी आहे। बाबा डॉक्टरनि खे अलाह पुॼंदो, इहे त कासाइनि खां बि वधीक कासाई आहिनि, पर तुंहिंजी त सिहत सही आहे न, अलाह भलाई कंदी। इहो बि अलाह जो शुक्र आहे जो तोखे नई ज़िंदगी मिली आहे। हाँ मामा साईं, अलाह साईं त बचायो आहे, पर मूंखे बचण जी का बि उमेद न हुई। मामा साईं दुआ कर त हिन शाह ज़मान खां पलाह ते न गोलियुनि जो कंदासीं। बाबा असांजी दुआऊं तोसां गॾु आहिनि, अलाह कंदो जल्दी चाक थी ईंदे। मामा साईं दुआ कयो, मूंखे त ॻोठ जी ॾाढी सिक लॻी आहे। बाबा अॼु ई मां क़ुर खानी करायां थो, पर तूं उन छोरे साजिद ते अख टहर रख ऐं हिनखे फोन ते ॾीस। हाँ मामा साईं। जी बाबा साईं। अरे हेॾे तूं हाल हवाल ई कोन थो ॾी, छा आहे छा न आहे? हा बाबा साईं कम पक्को आहे। ठीकु आहे ठीकु आहे, पंहिंजो ख़्यालु कजांइ, मथां को गंद करी। बाबा साईं आख़िर मां कीअं थो गंद करे सघां? आख़िरकार मां पुट कंहिंजो आहियां। हा हा इहो त आहे, चङो पुट सदाई गॾु। ठीकु आहे बाबा साईं, सदाई गॾु। दिल त चवे थी पाण बंदूक खणी इन सूबेदार सुखे खे शूट करे चा। मुर्शिद साईं इन जो नालो सुखियो आहे ने सूबेदार जो, पर इहो अथई ॾाढो ॾुखियो। करामत जो ददको न ॾिठो ई कोन्हे, तॾहिं तो मन मस्तियूं करे हिक ई धक में सॼी आके माराए छॾींदोसांसि। बेशक मुर्शिद साईं। अस्सलाम वालेकुम पीर करामत साहब। वालेकुम अस्सलाम। एसपी साहब मां इन सूबेदार सुखे खे पंहिंजे तर में न ॾिसां। करामत साहब मूं हुनखे सस्पेंड करे छॾियो आहे ऐं अवां जा सभु माण्हू आज़ाद करे छॾिया आहिनि। राणा साहब तव्हां मोतबर माण्हू आहियो, तंहिंजे करे मां चुप थी वियो। न त सूबेदार सुखे जी कहिड़ी जुरियत जो मुंहिंजे माण्हू जी अहिड़ी हालत करे। दिल त चए थी जेकर घाणे में पीड़ाए छॾिया आहिनि सूबेदार सुखे खे। करामत साहब तव्हां इलाइक़े जा मुअज़्ज़िज़ माण्हू आहियो, एस एच ओ ॾाढी ज़्यादती कई आहे ऐं उनखे उनजी सज़ा ज़रूर मिलंदी, पर तव्हां पंहिंजी दिलि हाणे कुझु वॾी कयो ऐं होम मिनिस्टर साहब खे कयल शिकायत वापसि वठो, तव्हांजी महिरबानी थींदी। ठीकु आहे, मां होम मिनिस्टर साहब खे फोन करे छॾींदुसि। ठीकु आहे करामत साहब, हाणे आउं हलां थो। महिरबानी राणा साहब। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। वालेकुम अस्सलाम। जी करे भली करे वेहो। ठीकु आहे, तोसां हिसाब किताब पोइ कयां थो। वठ वरी गोगियूं थो हणी ही साईं आयो आहे, चांहि पाणी जो बंदोबस्तु कर। हल हाज़िर बाबा साईं। हल हल शाबाश पारो कर। सरदार साईं का बि तकलीफ़ न कयो, मां बसि अव्हां खां सलाह वठण आयो आहियां। हुकुम कयो एहसान साईं, को मसलो आहे छा? सरदार साईं मां हिन सिस्टम में रही नथो सघां, मूं फ़ैसिलो कयो आहे त मां विलायत वापसि हली वञां। वीर एहसान साईं, बाबला तव्हां जहिड़ा बि माण्हू जेकॾहिं मुल्क छॾे हलिया वञनि त पोइ हिन सिस्टम खे केरु ठीकु कंदो? ॿी ॻाल्हि त पीर साईं, हितां जो आवाम जेको अबोच आहे उन जूं उमीदूं तव्हां में आहिनि, हू घणो ई फुरिजी चुका आहिनि इन्हनि कूड़नि वाइदनि ते जेके सियासतदान। ख़ैर सरदार साईं, मौत अचे करामत मां तंग थी पियो आहियां।
पुॼी मूंसां नथो सघे त मुंहिंजनि हारनि ऐं मज़दूरनि सां थो विढ़े, उन्हनि खे तंग थो करे ऐं उन्हनि खे अगवा करे उन्हनि मथां अज़ियतूं थो करे। हिन सिस्टम में ग़रीब जी त छा, पर मुंहिंजी बि केरु कोन थो ॿुधे। पीर एहसान साईं, पीर एहसान साईं, ॾिसो सभु माण्हू, सभु लीडर तव्हांजे चाचे पीर करामत वांगुरु न आहिनि। सुठा माण्हू बि आहिनि जिन जे करे ये दुनिया हले पई, सुठा सियासतदान भी आहिनि जंहिंजे करे ही मुल्क हले पियो। पीर एहसान साईं, पीर करामत जहिड़ा माण्हू आंगुरनि ते ॻण जेतिरा आहिनि। हाणे उन्हनि जो वक़्तु ख़तम थियण। सरदार साईं, ख़बर नथी पवे त हितां जे ग़रीब अवाम जो छा थींदो। पीर एहसान साईं, पीर एहसान साईं, बाबला हितां जो अवाम बाशऊर थी चुको आहे ऐं उन ग़रीब अवाम खे बाबला मुंहिंजा पीर एहसान साईं, उन्हनि खे तव्हां जी ज़रूरत आहे, तव्हां जी। पीर एहसान साईं, जेकर तव्हां बि इन सिंध धरती खे छॾे पर ॾे हलिया वियो त पोइ इन ग़रीब अवाम खे तव्हां, पीर एहसान साईं, तव्हां इन पीर करामत जहिड़े वागुअ जे वात में ईअं सम्झो ग़रीबनि खे पाण तव्हां विझो था। हितां जे ग़रीब अवाम जूं आसूं ऐं उमेदूं बाबल तव्हां में, तव्हां में। पीर एहसान साईं, छा तव्हां इन ग़रीब अबोज माण्हुनि खे, इन्हनि बेसहारा माण्हुनि खे ईअं ई छॾे पर ॾे हलिया वेंदव? हाँ सरदार साईं, तव्हां त मुंहिंजूं अखियूं खोले छॾियूं। मां पर ॾे न वेंदुसि। हिन पाक जाइ तां पलीदनि खे धिके कढी छॾींदुसि। इहो मुंहिंजो तव्हां सां वाइदो आहे। ओए, इहा कई न पीर एहसान मुड़सी वारी ॻाल्हि, मर्दनि वारी ॻाल्हि। 70 राजनि जा सभु वोट तव्हांखे मिलंदा, तव्हांखे। इहो मुंहिंजो तव्हां सां मुड़साणो वाइदो आहे, छो त ही सरदार शाह ज़मान कोल जो सचो ऐं वाइदे जो पको माण्हू आहे। ॾिठई न ससी, कीअं सच जा बेड़ा पार थी विया ऐं कूड़नि जा कंध ई झुकी विया। हाँ दी, पर ये कूड़ा अहिड़ा त निर्जा अथई जो वरी कंध खणी बाह लोॾे ॻोठ में हलंदई। कुछ भी हुजे ससी, दुनिया त थू थू कंदनि न। पीर एहसान तुंहिंजो भाउ आहे, दीन जो भाउ। ऐं जॾहिं सिंध जो को जोधो पराईअ खे जॾहिं पंहिंजी भेण चवंदो आहे त उनखे उहा इज़त ऐं पनाह बि ॾींदो आहे। असांजी इहा रीत आहे। मूंखे कसम आहे हिन धरतीअ जो, दुनिया खां ई निराली आहे। हाँ दी, शल हिन धरतीअ जूं न्याणियूं सदाई आबाद हुजनि ऐं करामत जहिड़े कूड़नि ते ख़ुदा जी का मार पवंदी। ससी, लॻे थो त हाणे असांजा ॾुखिया ॾींहं ख़तम थी विया आहिनि। आरहड़ जी तपश ऐं पूह जी सर्दी ख़तम थी वई आहे। बहार जा गुलाब टिड़ी रहिया आहिनि ससी। शल मुंहिंजी सिंध सदाई सुखी ऐं आबाद हुजे। आमीन, सुम आमीन। राणा साहब, इन में को शक न आहे तव्हां हिकु बुर्दबार, ईमानदार ऐं दिलेरा पुटु। मां सम्झां थो त तव्हांजे रस्ते में चंद करप्ट माण्हू रुकावटूं विझी रहिया आहिनि, पोइ बि अव्हां उन्हनि खे हैंडल करे रहिया आहियो। जस हुजे अव्हां खे, जस हुजे। महिरबानी सरदार साईं, तव्हां हिते इन करे तकलीफ़ त न कई आहे त मुंहिंजी तारीफ़ करे सघो। इहा तारीफ़
अवां जो हक़ ऐं असांजो फर्ज़ आहे। असां अवां जो हिते कीमती टाइम इन करे वठण आया आहियूं। असांखे इहो पीर करामत नाहक सताए पियो। मूंखे ख़बर आहे तव्हां सां ज्यादती थी रही आहे। कानून जे दायरे में रही मूंखां जेतिरो थी सघंदो अवां जी मदद ज़रूरु कंदुसि। राणा साहब, मुराद ऐं लौंग चाचे करामत खे छॾे मूं वटि पनाह वरिती हुई, पर चाचो करामत उन्हनि खे अगवा कराए खणी वियो आहे। असां हुन लाइ हाज़िर थिया आहियूं। मां दिलि सां कोशिशि कंदुसि, हर रुकावट दूर कंदुसि, पर सच जो साथ ज़रूरु ॾींदुसि। असांखे अवां मां इहा ई उमेद हुई। राणा साहब, हाणे असांखे इजाज़त ॾियो। सरदार साईं, भला चांहि पाणी पियो। न राणा साहब, असांजा माण्हू बाज़ियाब थी वञनि, इहो ई असां लाइ काफ़ी आहे। हाणे असां हलूं। ख़ुदा